य्‍हुलला काइ, य्‍हुल्‍बाला सेम ताम। रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्जरी। Internet line, WhatsApp, Simbu बौद्धला मेलारी ग्रुपसे सेङ्बा तामाङ ग्‍योइला फापरे गेताङ। सिम्‍बु बौद्धला मेलारी प्रत्येक मंगलबार य्‍होला 11 बजे हेन्‍दे 12 बजे दोना गेताङ सेखेन सुदिन दोङ थेन जगत घिसिङला छ्‌यामरी। Sponsored by Simbu बौद्धला मेलारी WhatsApp online group. गोगर नारी गोगाजी सिम्‍बु बौद्धला मेलारी खाङ्सी गोङ्सी दोकाजी। आछुले आमा खाङबारी आइरक तेका बौ म्‍याङबारी। लासो फ्‍याफुल्‍ला, य्‍हुल्‍बाला काइ य्‍हुल्‍बालान सेम ताम रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्जरी घण्‍टा गिक दोनाला लागिरी तिनीनोन रङला ओन्‍छाङरी गेताङ सेङखेन ङा जगत घिसिङ दोकासी जिन्‍बा मुला। गेताङ सिम्‍बु बौद्धला मेलारी बसेनम ङ्‌यान्‍केन रजुगु। WhatsApp online groups सेङ्बा चु गेताङ प्रत्येक मंगलबार य्‍होला 11 हेन्‍से 12 बजेधोना खबाला मुला। ह्राङनीला ओन्‍छाङरी तामाङ टिपिकल फापरे वाइ बसिनम ङ्‌यान्‍केन रजुगु भिसम तिनीनोन ह्राङनीला ओन्‍छाङरी ङाइ थेह्रङ्बान खाल्‍ला वाइ, ज्‍यबा ज्‍यबा वाइगदे ह्राङनीला ओन्‍छाङरी थान्‍सेला मुला। निबार सातरी चा सुदिन दोङ तामाङसे गेताङ सेम गमु भिसम तिनी चा ङा ह्राङनीला ओन्‍छाङरी ङाइ तिनी अञ्जना घिसिङ पाखरला च्‍याङ्बा सुनिता बल गागाले वाइबा परङ थेन मसिन घिसिङला वाइ बसी ह्राङनीला ओन्‍छाङरी दोकासी जिन्‍मुला। घण्‍टा गिक दोना रेडियो ङ्‌यान्‍सी दान्‍छ्‌याबा लागिरी अनुरोध लबान। खप्पै भिमा चु तिनीला खप्पै भिमा ङाच्‍छाला वाइ चा ङाइ अञ्जना घिसिङला काइरी मुबा वाइ थान्‍बा सेम लमला ङ्‌यान्‍केन रजुगु ह्राङनीला ओन्‍छाङरी। अञ्जना घिसिङ ह्राङनीदा था तबान ताम हिन्‍ना, चु गेताङरी लगातार वाइ गोसे खमुला अञ्जना घिसिङसे। अञ्जना घिसिङला ठेगाना चा मुला साइलुङ गाउँपालिका 9 भुसाफेता दोलखा। दते साइप्रससे दङसासिनम गोसी पुसी खबा चु वाइ ङ्‌यान्‍गे दतेला खप्पै भिमा ङाच्‍छाला वाइ। अवश्यन ङ्‌यान्‍खेन रोजगु अञ्जना घिसिङसे चुह्रङ्बा मार्मिक व्‍हाइ कोसी पुइसुखबा मुबा ङनीला चु गेताङदा। अञ्जना घिसिङला एड्रेस सैलुङ गाउँपालिका 9 भुसभेदा दोलखाला हिन्‍ना भिसम दते साइप्रस ग्‍यामसे कोसी पुइखबा मुबा चु एकदमनोन मार्मिक व्‍हाइ। दतेला चु ल्‍हुइरी आस्‍याप्‍सैनोन लिच्‍छाला ल्‍हुइरी स्‍याप्‍गै भिबा थेला मैज्‍यान सहितला थे मार्मिक व्‍हाइ मुबा ह्राङनीला ओन्‍छाङरी थान्‍बा ङाइ। विशेष लसी चुह्रङ्बान खाल्‍ला कथा, चुह्रङ्बान खाल्‍ला बेथा पुइबा चु गेताङ सिम्‍बु बौद्धला मेलारी ह्राङनीसे प्रत्येक मंगलबार य्‍होला 11 हेन्‍से 12 बजेधोना ङ्‌यान्‍सी खबागेन मुला। सुदिन दोङथेन ङा जगत घिसिङला छ्‌यामरी WhatsApp online group Simbu बौद्धला मेलारी तामाङ मौलिक फापरे व्‍हाइ रूपा थेन सञ्चालन लबा थेमेगदे चुह्रङ्बा मुला ङ्‌यान्‍खेन रोजगु प्रमुख सञ्चालकरी मुला अन्तरे घिसिङ तामाङ, उपप्रमुखरी मुला नोर्बु रुम्बा तामाङ, सञ्चालन सहयोगरी मुला मसिनी घिसिङ तामाङ, वरिष्ठ सल्लाहकाररी मुला कर्मा लामा मोक्तान, सहयोगी सल्लाहकाररी मुला कमान सिंह मोक्तान, सल्लाहकार एवं सदस्यगदे मुल्मीगदे मुला श्याम वाइबा तामाङ, अमृत मोक्तान तामाङ, सोनाम दोङ तामाङ, ठुलीमाया घिसिङ तामाङ, निर्माया घिसिङ तामाङ, अञ्जन घिसिङ तामाङ, भर्खर जेखेन ह्राङनीसे व्‍हाइ ङ्‌यान्‍स्‍युजी अञ्जन घिसिङ तामाङला, पविता योन्जन तामाङ, ङा जगत घिसिङ मुला, थेन सुदिन दोङ तामाङ ङ्‌यान्‍खेन रोजगु। ङ्‌यान्‍खेन रोजगु, गेताङरी दरेम छिन्‍नङ ब्रेकला धुइ तबसे, दरेम ब्रेक लिच्‍छा ङाइ ह्राङनीला ओन्‍छाङरी अर्को दरेम चाहिँ माया प्रीतिला व्‍हाइ बस्‍सी खसेला मुला, सुखा पाखरला च्याङ्बा थेन सुनिता बल्‍ला माया प्रीतिला व्‍हाइ दत्तिला ताङरी त छिन्‍नङ ब्रेक ङ्‌यान्‍बान दन्‍स्‍यागो रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्ज। नाङसल म्राङ्बा तेला रे सिम्‍बु बौद्धला मेला रे। लाबामा हुरु हुरु सेमा फुरु फुरु फापरे व्‍हाइला चु गेताङ। डम्‍फु म्राबसी स्‍याइ हुरु हुरु नाङसल म्राबम तेलारी सिम्‍बु बौद्धला मेलारी। ब्रेक लिच्‍छा दोःसी गेताङरी डेन्‍मुला ङ्‌यान्‍खेन रोजगु ह्राङनीसे ङ्‌यान्‍सुबेकेन मुला रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्ज गेताङ ङिना सिम्‍बु बौद्धला मेलारी गेताङ सङ्खेन ङिना ङा ह्राङनीलान रो जगत घिसिङ। तिनी ङाइ ह्राङनीला ओन्‍छाङरी ज्‍यबा ज्‍यबा व्‍हाइगदे बस्‍सी खबा मुला ङ्‌यान्‍खेन रोजगु। भिसम ह्राङनीला ओन्‍छाङरी ङाइ ब्रेक ङाच्‍छा अञ्जना घिसिङला काइरी मुबा व्‍हाइ थान्‍बा भिसम फटाफट दोःसी अर्को व्‍हाइ थान्‍बा सेम लबा मुला ङाइ। चु म्‍हासी निबा, नुप्‍सी निबा, थुम्‍सी निबा तामाङ मौलिक फापरे व्‍हाइदा संरक्षण, संवर्धन थेन प्रवर्धन लबा उद्देश्य थोसी WhatsApp online ग्रुपसे सेङ्बा चु गेताङरी दरिमला ताङरी ङाइ थान्‍ना अर्को माया प्रीति दोस्तीला व्‍हाइ पाखरला च्याङ्बा। लिसङ्खु पाखर गाउँपालिका स्‍युखा पाखरला, दते कतारग्‍यामसे कोसी पुइसी खबा भिसम सुनिता बल मुला, दोरम्बा गाउँपालिका दोरम्बा रामेछापला दते नेपाल इन्‍दन स्‍याबा। सुनिता बल चा निबा वर्षरी चा, निबा दिङरी चा चु फापरे व्‍हाइ संगीतरी फापरे, तामाङ फापरे व्‍हाइला चा दोहोरी जस्तै प्रतियोगिता कम्पिटिसन तबारी चा फर्स्ट तबा मुबा ङ्‌यान्‍खेन रोजगु ह्राङनीदा जानकारी ङ्‌यान्‍जी पिन्‍जी ङाइ सुनिता बल थोरी। भिसम सुनिता बल थेन पाखरला च्याङ्बाला माया प्रीतिला दोस्तीला व्‍हाइ दातेला ताङरी। तामासे क्याराला माराला मी, तामासे क्याराला माराला मी, साइलुङलाई आङासा टुकुरु गिक। सिम्‍बु बौद्धला मेलारी, सिम्‍बु बौद्धला मेलारी, सुनिता आइङा ढिगसीनम। माइसु दोला थुबरो गिक, वाइगो दोला थुबरो गिक, तामासे क्याराला माराला मी। तामासे क्याराला माराला मी, यारिम क्‍वानाबा या चुरा, यादेरी क्‍वानाबा या चुरा। दुनियाँसे लमुला तेरा कुरा, दुनियाँसे पाङ्मुला तेरा कुरा, आइदेना ङाला चु माया। आइदेना ङाला चु माया, इन्द्र चोला डाबल्‍डी, इन्द्र चोला डाबल्‍डी। आसना नाङला सहररी, आसना नाङला सहररी, याम्‍बु य्‍हुलरी ङाइ स्‍याबासम। सिम्‍बुरी निसी ङाइ स्‍याबासम, वाइगोला सुनिता रहररी, वाइगोले सुनिता रहररी। गुमला बादेसे गुम नानागो, गुमला बादेसे गुम नानागो, पगारे च्‍याङ्बा खबा बेल्‍डी। पगारे च्‍याङ्बा खबा बेल्‍डी, सुनिता आइसे ठुमु डानागो, तिग्‍लै सेमरी थामानागो। बैदारी कालमा भ्रितोःला, फलामा भैसे सितोःला, हजार बजार तामामी। आइङान प्रे प्रे नितोःला, आइङान प्रे प्रे नितोःला, आइङान चुवाइ गोतोःला। चुवाइ गोसी माया सोसी सैलुङ नाम्‍साला सुनिता आइङा माग्‍ला गिका चितोःला। बिचार लमामी। ओर्सीले लबु स्‍याङ्सीनम य्‍हाङनीला माया म्राङ्सीनम, य्‍हाङनीला माया त म्राङ्सीनम। मुलदाला बैरी तमा थाबा, मुलदाला जोरी तमा थाबा, मुबा मुदाला तमा थाबा। तर ङाइ अनाचार लमामी ङालपागरे ओइ च्‍याङ्बा जोरीसे तमा थासी तिगो तबा। बैरीसे तमा थासी तिग तबा पगर य्‍हुलला स्‍याङ्बा थेन सैलुङ्गेला सुनिता। जन जन माया गिक तबा, जन जन दया गिक तबा, जन जन दया गिक तबा। ताम थाबा म्‍हिसे ताम थागै, सैलुङला री नाम खगै, रोसीले स्‍योङरी बाल खगै। ङालपागरला ओइ च्‍याङ्बा ताम थाबा म्‍हिसे ताम थागै, ताम थाबा म्‍हिसे ताम थागै। ङालपागरला ओइ च्‍याङ्बा ऐ ङादा तिलै आतगै, ऐ ङादा तिलै आतगै। 6 नम्‍बरला चबलडी, 6 नम्‍बरला चबलडी, इन्‍द्र चोबोला डबलडी। ङालपागरे ओइ च्‍याङ्बा फेप्‍खउ च्‍याङ्बा नेपालडी, फेप्‍खउ च्‍याङ्बा नेपालडी। ङालपागरला ओइ च्‍याङ्बा ऐ ङन ब्राला थेर लसी, जोरीला सेमै छेर लसी। बैरीला सेमै छेर लसी, ङालपागरला च्‍याङ्बा मी लसोम लिच्‍छा दोखमा। सैलुङ्गेला सुनिता झिल झिल च्‍याङ्बाला ग्‍याम च्‍यासी। अवश्यन हिन ङ्यान्‍खेन रजुगु चुदे ज्‍यबा काइरी वाइ कोसी दोन्‍खसी मुबा सुनिता लामासे। सुनिता लामा ङाइ ह्राङनीला वन्‍सेन ङाच्‍छान पाङ्बा ताम हिन्‍ना। तामाङ फापरी वाइ प्रतियोगितारी चा फर्स्ट तमुबा। चुह्रङ्‌मान ज्‍यबा वाइ कोबासे लमान फर्स्ट तबा हिन्‍ना। चु सुनिता लामा, सुनिता बल ह्राङनीला वन्‍छाङरी थेःबा एकदम चर्चित मिन हिन्‍ना भिसम, रोसे चा पाखरला च्‍याङ्बादा वाइ कोबा मुबा। पाखरला च्‍याङ्बा मुक्लान य्‍हुलरी मुबा रेम भिसम सुनिता नाना चा नेपाल य्‍हुलरीन धन्‍छ्‌याबा चीम। चु वाइग्‍यामसेन माया प्रीतिला डेटिङ पिन्‍बा चु वाइ ह्राङनीला ताङरी थान्‍जी ङाइ चु दातेला ताङरी चुदे ज्‍यबा माया प्रीति दोस्तीला वाइ, पाखरला च्‍याङ्बादेन सुनिता बल्‍ला। गेताङरी दोःसी तबला दुई तबला मुला ब्रेक, ब्रेक लिच्‍छा दोःसी ह्राङनीला वन्‍छाङरी ङाइ अर्को अर्को चुह्रङ्‌मान खाला ज्‍यबा वाइ गागले वाइबा पारङथेन मासिनी घिसिङला सिकोइल बक्सी ह्राङनीला वन्‍छाङरी खसेल मुला। ङ्यान्‍खेन रजुगु, ह्राङनीसे ङ्यान्‍सुबेगेन मुला रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्जरी तामाङ गेल गेताङ सिम्बु बोदल मेलारी मौलिक टिपिकल तामाङ वाइ राप्‍बा चु गेताङरी गेताङ सेङखेन चा मुला ङा ह्राङनीलान रो जगत घिसिङ प्रत्येक मंगलबार य्‍होला 11 हेन्‍से 12 बजेधोना खबा चु गेताङ ह्राङनीसे जम्‍बुलिङला खजिबै कुनीग्‍यामसेन www.jfm.com.np री लग अन लसी अथवा हाम्रो पात्रोरी निसी radio station search लसी रेडियो जनसञ्चार प्रत्यक्ष म्‍हाइसेन ह्राङनीसे जम्‍बुलिङला खजिबै कुनीग्‍यामसे ङ्यान्‍स्‍यु खम्‍सेल मुला, देन ङ्यान्‍बागेन मुला। ङ्यान्‍खेन रजुगु दातेला ताङरी छिनङ ब्रेक, ब्रेक लिच्‍छा ह्राङनीला वन्‍छाङरी खसेल मुला। नाङसल म्राबा तेला रे, सिम्‍बु बौद्धला मेला रे। लाबा मा हुरु हुरु सेमा फुरु फुरु फापरे वाइला चु गेताङ। डम्‍फु म्राबसी स्‍याइ हुरु हुरु नाङसल म्राबम तेलारी सिम्‍बु बौद्धला मेलारी। ब्रेक लिच्‍छा दोःसी डेनमल ङ्यान्‍खेन रोजुगु ह्राङनीला वन्‍छाङरी ङा मुला जगत घिसिङ, रेडियो स्टेसन हिन्‍ना जनसञ्चार एफएम 107.9 मेगाहर्जरी तामाङ मौलिक फापरे वाइला गेताङ सिम्बु बौद्धला मेलारी प्रत्येक मंगलबार य्‍होला 11 हेन्‍से 12 बजेधोना खबा चु गेताङला ब्रेक भन्‍दा ङाच्‍छा ङाइ ह्राङनीला वन्‍छाङरी थान्‍बा पाखरला च्‍याङ्बाथेन सुनिता बल्‍ला माया प्रीतिला वाइ खाङ्बा ल्‍हुइ खङ्बा धुइ खङ्बा धिनी दोःसी खबा मुला तिनी न्‍हङगर। चु स्टुडियो न्‍हङरी ङा दाते खङ्सी गोङ्सीनम ह्राङनीला ओन्‍छाङरी तामाङ व्‍हाइगदे राप्‍बा बाङ लसी चिबा मुला। सैलुङलारी नाम ताइबा चौरिम स्‍योङरी भाल खजी, फापरे व्‍हाइला चु माया रेछक छिङनाङ हाल खजी। आछिले आमा खङ्बारी आइराक चेक्‍बा म्‍याङ्बारी ङ्‌यान्‍गे डोजगु। दारेम ताङरी चा दोःसी ङाइ ह्राङनीला ओन्‍छाङरी चु अर्को फापरे व्‍हाइ, माया प्रितिला व्‍हाइ थान्‍गे लबा सेम मुला। गागाले व्‍हाइबा पारङ स्‍याम व्‍हाइबा मुला। गागाल भदौरे रामेछाप, चु खाँडादेवी गाउँपालिकाला हिन्‍ना। रामेछाप दाते सौदीरी धन्‍छ्‌यामुला भिसम मसिनी घिसिङ नागरे 2 चौरी देउराली गाउँपालिका काभ्रेला दाते छुट्टीला क्रमरी कताररी धन्‍छ्‌याबा नाना दाते छुट्टीला तङरी नेपालरी मुला। ङ्‌यान्‍खेन रोजुगु दारेम चा चु शुक्रबार फिर्का बिउल्डी याइला भिसी ङादा जानकारी यान याङ्बा मुबा मसिनी घिसिङ नि जु लास्ट एपिसोड गिक भन्दा ङाच्छाला कुनु चा मसिनी घिसिङदा ङनीसे चु स्टुडियोरी प्रत्यक्ष व्‍हाइ गोबारी भबा मुबा भिसम थेनोन मसिनी घिसिङ थेन गागाले व्‍हाइबा पारङला काइरी मुबा व्‍हाइ दातेला ताङरी ङ्‌यान्‍खेन रोजुगु। थाइजी, ङादै निन्‍द्रा आखजी। नाख्‍लीरी कुदुङ चिन्‍गोले चौधरी माया आङाला व्‍हाइला रिबलाई पिन्‍गोले, व्‍हाइला रिबुलाई पिन्‍गोले। मार्सीमा ब्‍यासी तोरोसेला निन्‍द्रा ङादा आखदे एला व्‍हाइ काइदा ङ्‌यान्‍सीनम एदरो लसी चिले ङा। एदरो लसी चिले ङा दोङरीम छ्‌योङ्बा वाल मगर ए मोला सौदी खाडीरी तलै दोसोदी ए यागर। तलै दोसोदी ए यागर सदै तिलवनी तिलवनी हिन्‍समी दिमलै बर्बु चिमुबा 8 बजे तमा सिमा मुबा। के के बाङाम्‍बा चिनीमी मुबजिम गाडीरी तिनीमी, मुबजिम गाडीरी तिनीमी। हितगारी ङाला व्‍हाइ दोसोदी ख्राङगारी बिस्‍कुन साङमामी आइलै दुःख म्राङ्मामी, आइलै दुःख म्राङ्मामी। एदा हेर गी हुदा हेर, ङादा भन्‍दा एदा दुःख धेर, ङादा भन्‍दा एदा दुःख धेर। एलाइ दुःख म्राङ्मामी ङादै तबा तिङ छेर छेर, ङादै तबो तिङ छेर छेर। एता हेर कि उता हेर, ङादै ताजी तिङा छेर छेर, के के बे ङम्‍बा चिनीमी, के के बे ङम्‍बा चिनीमी, आछुजु खाङ्ज्‍यो तिनीमी। अवश्‍यन ङ्‌यान्‍खेन रोजको चु खाङ्बा धुइरी चुह्रङ्बा खाला माया प्रीतिला व्‍हाइसे लमा लेप्‍बा मुला। ह्राङनीदा था तबान ताम हिन्‍ना, माया प्रीतिला व्‍हाइ भिमाहेन्‍से पक्‍कन पनि जिउ लेप्‍ना लबा खाल्‍ला। अब माया प्रीतिला व्‍हाइसे ह्राङनीला ओन्‍छाङरी चु गाखले व्‍हाइबा पराङ मुक्लान हिल साउदीरी धन्‍छ्‌यासीनम रोसे चा व्‍हाइ कोस बिस्‍काबा व्‍हाइ चा चेक डिस्टर्ब तमुला। प्रायः जसो गाडीरी ड्युटी तबासे लमा थे गाडीला आवाज खला, कुनै कुनैला बाहिरला आवाज खला। चु व्‍हाट्सएप अनलाइनरी पुइखबा अडियो चा ङनीसे प्रसारण लबासे लमा थ्रेङ्बा खाल्‍ला डिस्टर्ब दैन ह्राङनीसे तिलै आमान्‍ना ङ्‌यान्‍स्‍युजी, लामा लामा थुचिसी ह्राङनीदा भिसम गागाले व्‍हाइबा पाराङदेन मसेन घिसिङला चु माया प्रीतिला व्‍हाइ सिक्‍कोइल चा अझ दोःसी अर्को ब्रेक लिसेन ङाइ ह्राङनीला ओन्‍छाङरी थान्‍सेला मुला। ङ्‌यान्‍खेन रोजगु चुह्रङ्बा खाल्‍ला फापरे व्‍हाइ कोबा ग्‍ला थेन धुइ चा खलङ खलङरी चिमुम भिसी ह्राङनीदा जानकारी पिन्‍सम चा तसेला भिरङ्बा मान्छे धन्‍छ्‌याबा मुद्दाला कुनै ङ्‌यान्‍खेन रोजगु भिसम ह्राङनीदा था तबान ताम हो। तर पक्कै पनि ह्राङनीदा चु चु ग्‍लारी चा चु बेलारी चा चु जात्रा तमला भिसी धत्तेला युवा पुस्तारी चा था आरे। उइमाला गान्‍बा, उइमाला आखे, उइमाला मामजादा था तमला भिसम धत्तेला युवा पुस्ताला य्‍हाङ ह्रङ्‌बा भ्‍योनगदेदा चा चु था तबा आरे। थेह्रङ्बा खाल्‍ला चुह्रङ्बा खाल्‍ला जात्रे व्‍हाइ कोबा सैलुङ मेला तमला पुस पुर्नेकुनु रामेछापला पोङथेरी थेरी गो य्‍हाङसे चुह्रङ्बा खाल्‍ला व्‍हाइ ङ्‌यान्‍स्‍यु खम्‍ला। थेह्रङ् लसी ठुलो सैलुङ मेला गोने पुर्नेरी तमुबा गोन्‍या रामेछाप थेन दोलखाला जोङनरी लिस्‍याङखु जात्रा ड्वाफ्रे पुर्नेरी तमुला सिन्धुपाल्चोक लिस्‍याङखुरी दुन्‍दी जात्रा मेनिङ पुर्नेकुनु तबा काभ्रे नाग्रे ककर्चरी अलमपुरला जात्रा कार्तिक पुर्नेकुनु तबा दिमी पोखरी सुनपति गाउँपालिकारी दुम्जाला जात्रा कार्तिक औँसीरी तमुला सिन्धुली थेन काभ्रेला जोमनारी तेमाल नारायण स्थानना जात्रा गोने पुर्नेकुनु गोन्‍यारी काभ्रे तेमालरी तबा थेह्रङ् लसी सिम्बु बौद्धला जात्रा चैत पुर्नेरी ङाच्‍छाला दिनगुनु चा बौद्धरी भिसम लिच्‍छाला दिनगुनु सिम्बुरी तबा मुला। ङ्‌यान्‍खेन रोजगु चुह्रङ्बा जानकारी ङाइ दोःसी ह्राङनीला ओन्‍छाङरी पिन्‍सेल मुला। बाँकी ग्‍लागदे भिसम दतेला ताङरी दोःसी तमुला ब्रेक, ब्रेक लिच्‍छा ह्राङनीला ओन्‍छाङरी ङाइ दोःसी गागले व्‍हाइबा पाराङदेन मसिने घिसिङला सिक्‍कोइल व्‍हाइ दोःसी कन्टिन्यू बसी खानुन खसन मुला। दतेला ताङरी छिनाङ ब्रेक। नाङसल म्राबा तेला रे, सिम्बु बौद्धला मेला रे। लाबामा हुरु हुरु सेमा फुरु फुरु फापरे व्‍हाइला चु गेताङ। डम्‍फु म्राबसी स्‍याइ हुरु हुरु नाङसल म्राबम तेलारी सिम्बु बौद्धला मेलारी। चु कमर्सियल ब्रेक लिच्छा दोःसी डेनमला ङ्यान्खेन रोजुगु ह्राङनीसे ङ्यान सुबेकेन मुला रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्जरी प्रत्येक मंगलबार य्होला 11 हेन्से 12 बजेधोना खबा चु गेताङ सिम्बु बौद्धला मेलारी गेताङ सिङखेन ङिन ङा ह्राङनीलान ह्रो जगत गेसिङ। WhatsApp online group सेसिङबा चु गेताङरी चा तामाङ मौलिक फापरे वाइगदे राप मुला ङ्यान्खेन रोजुगु। ङाइ ब्रेक ङाच्छा ह्राङनीला ओन्छाङरी थान्बा मुबा चुह्रङ्बा फापरे वाइगदे खजिबा खजिबा ग्लारी खाइमा खाइमा धुइरी को मुला, खाइमा खाइमा धुइरी तमुला, दतिला धुइरी खमा चा चु ताङरी खमा, दतिला अवस्थारी खमा चा चु म्हासी निबा मुला भिसम कुनै कुनै ग्लाजेरी चु जात्रा तमुला भिसम, दोलो निरन्तर जात्रा तबाला ताङरी सिम्बु बौद्धला जात्रा चैत पुन्नेरी तबा ङाच्छाला दिनगुनु बौद्धरी लिच्छाला दिनगुनु सिम्बुरी तबा ताङधोना ङाइ थान्मुबा ह्राङनीला ओन्छाङरी भिसम अर्को गोकर्णला जात्रा कुसे औँसीकुनु यम्बुरी तमुला। थेह्रङ् लसी खाल्डेको जात्रा भिसी सुनकोशी त्रिवेणी सिन्धुलीथेन रामेछापला जोमनारी तबा जात्रा, माघे संक्रान्ति जात्रा भिसी ङोसेला मंगलटाररी तबा थे कार्तिक औँसीकुनु। थेह्रङ् लसी गेवा राप्‍नेरी तमुला चुह्रङ्बा य्‍हाङला कुनै पनि गेवा राप्‍ने तजिसै चुह्रङ्बा हाल माया प्रीतिला फापरे वाइ को मुबा भिसम दाते थेह्रङ्बा अवस्था म्हासी निमुला। थेह्रङ् लसी दोरम्बा वैशाख पूर्णि मेला भिसी ङोसेला दोरम्बा रामेछापरी वैशाख पूर्णि कुनु तबा। थेह्रङ् लसी घ्याङलेक जात्रा भिसी भीमखोरी काभ्रेरी तमुला। टेगु दोबानी तबा तीज औँसीकुनु टेगु यम्बुरी तबा जात्रा। पलञ्चोक जात्रा मेनिङ पूर्णिथेन कार्तिक पूर्णिरी तबा। नमो बुद्ध मेला वैशाख पूर्णिकुनु बुद्ध जयन्तीला दिनकुनु तबा। चुह्रङ्बा खाल्ला जात्रारी चा तामाङ वाइगदे चुह्रङ्बा खाल्ला चु गेताङरी राप्पा ह्रङ्बा खाल्ला वाइगदे ङ्याबा मुबा भिसम ङ्यान्खेन रोजुगु। दातेला अवसररी खमा सैलुङ पूर्णे थेन ठुलो सैलुङ पूर्णे थेन सिम्बु जात्रा, सिम्बुथेन बौद्ध जात्रा, चैत पूर्णे जात्रा भिसी ङोसेला थे जात्रा जेरिन दान्दे औपचारिक रूपरी चुह्रङ्बा खाल्ला वाइ कोबा लमुला ङ्यान्खेन रोजुगु। WhatsApp online group Simbu बौद्धला मेलारी ग्रुप ससेङबा चु गेताङ ह्राङनीसे ङ्यान सुबेकेन मुला रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्जरी। ङङ हिन्ना ह्राङनीलान ह्रो जगत गेसिङ। गागाले वाइबा पराङथेन मसिनी गेसिङला वाइला सिक्वेल दातेला ताङरी दोःसी ङाइ थान्ना। लजारी निमारेल गोरागा पुरोरी लेडा तबा। आइङादे ग्रुबुरी भेडा तबा, आइङादे ग्रुबुरी भेडा तबा सधैँ मी 8 बजे मुम्‍थ्‍यो ङा तिनी जे च्‍यागो लेडा तबा। भिबाला आछेरका मनादै ङाला हृदयला दोष दिदा ताम गिकगो पाङ्ला ना मनादै। ताम गिकगो पाङ्सै ना मनादै तिरी मेन्दो छिमुबा युङबासे गारारी मुबा। य्‍हुल्‍सारी फेबा भाबी मुबा, य्‍हुल्‍सारी सेबा भिमुबा, पूर्वसे खबा टागारेला। अमरी मायाला य्‍हुल्‍गा गाना थोबोरी पुइबा डागाना, थोबोरी पुइबा डागाना। यम्‍बुरी गाइमा फेबा बाइ, गाइमाला ताज्‍यो ए ठगाना। चिमुबा ङाला हृदयला दोष दिमी यम्‍बुरी फेप्‍ला भिमुबा ग्‍यामरी दे भ्रबो टागारेला। बमरी मायाला य्‍हुलु खगामा खाइमाला तजी ठगाना बैतरी ब्रिसी ओरा भिसी इन्टरनेटरी तोगो चिसी। फैलामी जाङागु दानी ङाला हृदयला दोष दिसे तिल ज्‍यना लजिम सोदानी आलेसे क्‍लाङ्बो दानो तिर। आमासे दैबा म्‍लाला खिर ङा यम्‍बुरी निला भिसी तिल तोरो तबा सेमरी भिर, तिल तोरो तबो सेमरी भिर। यालामा छिना थेना काङाला छिन सलामी सिल्‍बा मुला ब्रिन मुलै दोस्ती डेरा नोना दिन मुलै दोसोदी डेरा नोना दिन। ङा यम्‍बुरी दोसैनोन जैलेन किन्‍ना आइलान मिन, जैलेन किन्‍ना आइलान मिन असौ जला नौ दुरुगा। गल्‍बना दिला पिङ फुरुगा आलावै दोस्ती सेम सुरुदा, आलावै दोसोदी सेमा सुरुदा। लाबासे पाला बिलापी पालाबा थारेङ मुला आइथेन ङा, थारेङ मुले आइथेन ङा। थारेङ थारेङ मुसैनोन थारेङ थारेङ तसैनोन इन्टरनेटरी वाइगोजी आइनोन तजी होय तिङाला डा। अवश्य हिन ङ्‌यान्‍खेर जुगु माया प्रीतिला वाइ, मुक्लान हिउली धन्‍सासी, मुक्लान हिउली दोसी ह्राङला जन्म हिउली चा खबा छुट्टीला ताङरी मुला या आरे, खाइ दोजी, खलाङरी दोजी बा थे एकदम चिन्ताला विषयवस्तु चा चु वाइरी थान्‍मुला। थान्‍बा मुबा वाइबा पराङ, गागले वाइबा पराङसे मसिन घिसिङ लागिरी सिक्वेल, मसिन घिसिङदेन गागले वाइबा पराङला सिक्वेल वाइल ह्राङनीसे ङ्‌यान्‍जी, वाइग्‍यामसेन ह्राङनीसे मक्‍कन ताम थातसी जिन्‍बा मुला कि चु फापरी वाइबा चा तिला भिसी। भिसम धन्‍देले युवा अवस्थारी खमा चा चु खासनोन चु लोप तसी निबा अवस्थासे चुह्रङ्बा खालला वाइ जादा य्‍हाङसे संरक्षण, संवर्धन थेन प्रवर्धन लतोःला भिसीनम चु गेताङ ह्राङनीला ओन्‍छाङरी सेङगोइ नङ्‌यान्‍खेन जुगु, चु प्रमुख सञ्चालक अथवा चु WhatsApp online group Simbu बौद्धला मेलरी ग्रुपरी धन्‍साबा जो सञ्चालन समितिला सदस्यगदेला ठेगाना चा खाइ मुद्दाला खलाङरी मुद्दाला भिबा ह्राङनीदाइ मान्छे चिमा मुद्दाला भिसम सरसर्ती ङाइ चु एड्रेस सहितला य्‍हाङला चु सदस्यगदेला मिन पाङ्बा सेम लमुला ङाइ ङ्‌यान्‍खेन रोजगु। प्रमुख सञ्चालक मुला चु WhatsApp online group Simbu बौद्धला मेलरी, प्रमुख सञ्चालक मुला अन्तरे घिसिङ, चौरी देउराली 3, काफ्ले काभ्रेला दते साउदी अरबरी। उपप्रमुखरी मुला नोर्बु रुम्बासी लिसङ्खो पाखर 9 मुडे सिन्धुपाल्चोक दते मलेसियारी। सञ्चालन सहयोगरी मुला मसिनी घिसिङ, चौरी देउराली गाउँपालिका 2 नागरे काभ्रे दते कतार। वरिष्ठ सल्लाहकारी मुला कर्मा लामा मोक्तान, सैलुङ गाउँपालिका 5, बुसाफेता दोलखा दते दुबईग्यामसे। सहयोगी सल्लाहकारी मुला कमान सिंह मोक्तान, सुनकोशी गाउँपालिका 5, सुनखानी सिन्धुपाल्चोक दते मलेसियारी। थेह्रङ्नोन लसी सदस्यगदेरी मुला श्याम वाइबा, खाँडादेवी गाउँपालिका 8, गागलटार रामेछाप दते साउदीरी। अमृत मोक्तान, सैलुङ गाउँपालिका 3, गोजेत बुरुङ्गा दोलखा दते साउदीरी। थेह्रङ्नोन लसी सोनाम दोङ, चौरी देउराली गाउँपालिका 2, नाग्रे काभ्रे किर्गिस्तान दते किर्गिस्तानरी। ठुलीमाया घिसिङ, गेलु गाउँपालिका 6, काउले रामेछापला दते साउदीरी। निर्माया घिसिङ, लिसङ्खु पाखर गाउँपालिका 1, ठुलो धादिङ सिन्धुपाल्चोक दते साइप्रसग्यामसे। अञ्जना घिसिङ, सैलुङ गाउँपालिका 9, भुसाभेदा दोलखा दते साइप्रसग्यामसे। पवित्र योन्जन, लिसङ्खु पाखर गाउँपालिका 1, डाँसे सिन्धुपाल्चोक दते नेपालरीन मुला। भिसम ङा प्रस्तोता जगत घिसिङ, ङालै ठेगाना चा चौरी देउराली गाउँपालिका 3, काफ्ले काभ्रे दते नेपालरी। भिसम सुदिन दोङ मुला तेमाल गाउँपालिका काभ्रे दते नेपालरीन। ङानखन रजुगु रङनेल ओन्सङले तिनी ङाइ वाइ थान्मुबा अञ्जना घिसिङ पाखरला च्याङ्बा सुनिता बल गागले वाइबा पाराङ मासिनी घिसिङला सिक्वेल वाइ ङानखन रजुगु पक्कन पनि रङनेला सेम छुदाला भिबा ङाइ म्‍हन्‍बा मुला। गेदङ लगभग अन्तिम अन्तिम अवस्थारी दोगसे जिन्‍मुला ङानखन रजुगु। गण्‍डा गिक दोना ह्राङनीसे चु गेताङ ङ्‌यान्‍स्‍युजी, ह्राङनी मोक्‍कन्‍दन ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। चु गेताङला वाइ कोसी पुइसु खबा काइबा काइमा जुगुदाइ ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। थेन गण्‍डा गिक दोना ह्रो लस्‍युबा प्राविधिक ह्रोदाइन ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। ह्राङनीला तिलै सल्लाह सुझाव मुला भिसम ङनीला ठेगाना भक्तपुर एफएम, रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्ज भक्तपुर कमलविनायकरी ह्राङनीसे पत्राचार लसी खम्‍सेल मुला भिसम दते फेसबुकला दुनियाँरी फेसबुकरी ह्राङनीसे अन्तरङ्ग कुराकानी ताम लसे लखम्‍सेल मुला। थेन व्हाट्सएप अनलाइन क्रियन ह्राङनीसे सल्लाह सुझाव पिन्‍सु खम्‍सेल मुला। थेला लागिरी WhatsApp online, WhatsApp number चा मुला अन्धरे घिसिङ तामाङला 00966 590632386, नोर्बु रुम्बा 0060 1121692098, कर्म मोक्तान 0071 5249440821, मसिनी घिसिङ 0074 30406085। अन्धरे घिसिङ तामाङला व्हाट्सएप नम्बर दोस्रो तिरेम 00966 590632386। ङ्‌यान्‍के रोजुगु, गेताङ दरेम, गेताङग्‍यामसे ङा फेसनीला जगत घिसिङ, दोःसी अर्को साता चुह्रङ्बान खाल्‍ला वाइबासे ह्राङनीला ओन्‍छाङरी खनन खसेल मुला, ङ्‌यान्‍स्‍युबान लउ चु रेडियो जनसञ्चार 107.9 मेगाहर्ज। लासो थुजेछे फ्‍याफुल्‍ला।